आज की ब्रह्म ज्ञानी जा सदगुण तहां श्रवण कया केड़ा केड़ा लक्षण हुंदा आहिनि जैसा ब्रह्म ज्ञानी चवाइंदो आ। ऐसे बैठो, ए क्या बात कर रहे हो, ऐसे बैठो, बात मत करो। हाँ आराम सां वियो, सुरकी करे वियो हेॾे थोड़ो, हाँ हेॾे वियो काका, हेॾे वियो। हाँ श्री कृष्ण गोविंद मुरारी हे नाथ नारायण वासुदेव गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल। उन परम सिद्धि सबब मूंखे तत्व सां चंगे नमूने जानंदो आहे। मां कंहिं प्रभाव वारो आहियां, उन भक्ति सां मूंखे तत्व सां जाने मुंह में प्रवेश करे वेंदो आहे, यानी अनन्य भाव सां मूंखे प्राप्त थी वेंदो आहे। पोइ उन जी नज़र में मां यानी श्री कृष्ण खां सवाइ, वासुदेव खां सवाइ ॿियो कुछ भी न रहंदो आहे। भगवान चवनि था जेके ब्रह्म ज्ञान अची वियो न, पोइ उहो मूंखे तत्व सां सम्झंदो आहे। भगवान केतिरो आहे इहो त कोई न सम्झी सघंदो, पर भगवान कीअं इहो सम्झी वेंदो आहे कि भगवान अजर अमर अविनाशीन, भगवान सर्व व्यापकिन, सभिनि में उन जी ज्योत आहे। मां भी उन जो ई रूप आहियां। संसार मिथ्या आहे, परम तत्व सचो आहे। मां उन जो ई हिकिड़ो जीव आत्मा आहियां, उन सां ई मिलियल आहियां। उन में असांजे हुन तत्व में कोई भेद कोन्हे। इन तरह सां जेको परम ज्ञान आहे उहो उनखे अची वेंदो आहे त परमात्मा स्वरूप सम्झ में अची वेंदो आहे कि भगवान कीअं आहिनि। ऐं भगवान चवनि था अनन्य भक्ति करे, यानी निरंतर मुंह में भाव सां समाइजी, उहो मूंखे ई मिली वेंदो आहे, मूंखे प्राप्त थी वेंदो आहे, है न। ये गुरु तेग बहादुर साहिब जन चवनि था, गुरु कृपा जिह नर को कीनी, गुरु कृपा जिह नर को कीनी, तेह एह जुगत पछानी, तेह एह जुगत पछानी। नानक लीन भयो गोविंद सिंह, नानक जीव मैं गोविंद सिंह, जिव पानी संग पानी, जीव पानी संग पानी। अहिड़ी गुरुनि जी कृपा थी, अहिड़ो भगवान जो जेको निरंतर भाव मिलियो, भगवान जी निरंतर स्मृति, भगवान जी याद सां उहो भगवान में ई समाइजी वियो। कीअं समाइजी वियो? जीअं पाणी पाणीअ सां मिली वेंदो आहे। जीअं चकर भाटा जो लोटो भर पाणी हरिद्वार जे गंगा जी में मिली वञे त गंगा जी बणिजी वियो। हर हर गंगे। त अहिड़ी तरह सां भक्त भगवान में समाइजी वेंदो आहे। चओ हरे राम। ॾिसो भाई, भगवान जेके मारींदा आहिनि, भागवत में कथा ईंदी आहे, शिशुपाल जो भगवान उद्धार कयो त उन जी आत्मा श्री कृष्ण में मिली वई। भगवान अघासुर खे मारियो त जेसि ताईं भगवान उन नांग रूपी अघासुर जे पेट खां ॿाहिरि अचनि त उहो त पहिरियों मरी वियो अघासुर। त उन जी जेकी आत्मा हुई उहा ॿाहिरि इंतज़ारु पई करे कि श्री कृष्ण ॿाहिरि अचनि त मां उन में लीन थियां। वरी श्री कृष्ण ॿाहिरि आया त उहा अघासुर जी आत्मा श्री कृष्ण जे चरणनि में लीन थी वई। हाणे अहिड़े राक्षसनि खे भगवान मारे करे पाण में लीन था करे छॾनि त भक्तनि खे जीअरे जागंदे पंहिंजो पाण में समाए छॾींदा आहिनि। इहो प्रेम आहे। चओ हरे राम हरे कृष्ण। ब्रह्मा जी हिकु बार पुछियो, वासुदेव तव्हां खां हिकिड़ो सवाल पुछणो आहे। हा पुछो। कृपालू महाराज था चओ। हिकु सवाल जो जवाब जो ॾिसो भाई, नाराज़ न थिजो। हा ठीकु आहे। पूतना तव्हांखे जहर पीआरण जे लाइ आई हुई कि न? हा आई हुई। खीर जो बहानो करे जहर पीआरियो न तव्हांखे? हा ठीकु, जहर पीआरियो। पोइ उनखे तव्हां छा ॾिनो? वैकुंठ ॾिनो? उहो ई? हा वैकुंठ ॾिनो। वैकुंठ खां अञा मथे कुझु ठाहियो अथव छा? वैकुंठ गोलोक खां न, उन खां वॾो कोई लोक कोन्हे। हाणे जहर पीआरण वारी पूतना खे तव्हां पंहिंजो वैकुंठ ॾिनो, गोलोक ॾिनो? हा ॾिनो। त हाणे खीर पीआरण वारीअ खे छा ॾींदव? जय यशोदा मैया तव्हांखे खीर पीआरियो, जिन गोपिन तव्हांखे मखण खारायो, रोई रोई यादि करे तव्हांजे प्रेम में ॻोढ़ा ॻारे करे ॾींहं राति भक्ति करे ॾुध ॾही मलाई मखण रबड़ी जलेबी तव्हांखे खाराया, उनखे छा ॾींदव?
हाँ ब्रह्मा जी इहो सवाल कयो, श्री कृष्ण चुप थिया। नेणनि में प्रेम जा आंसू भरजी आया। चवनि था ब्रह्मा जी मां उन्हनि खे छा ॾेई सघंदुमि, मां उन्हनि खे कुझु बि नथो ॾेई सघां। अगरि मां वैकुंठ त ॾींदुमि ई उन्हनि खे, पर छा वैकुंठ सां मां उन्हनि जो शुक्र अदा करे सघंदुमि? न न। जॾहिं मां पोतना खे बि वैकुंठ ॾिनो ऐं भक्तनि खे बि वैकुंठ, त मां उन्हनि खे कुझु बि न ॾिनो। इन करे मां उन्हनि जो हमेशह कर्ज़दार आहियां, उन्हनि जो ऋणी आहियां। उन्हनि जे साम्हूं मुंहिंजी अखियूं हेठि हूंदियूं, उहे मूंखां वॾा आहिनि, मां उन्हनि जे साम्हूं नंढो बणिजी वियो। मां हमेशह उन्हनि जे हेठि आहियां। ॾिसो, इन करे गोपाल सहस्त्र नाम में भगवान जो नालो आहे भक्ताधीन मना। पंहिंजो मन जे भक्तनि जे अधीन रखियो आहे। भगवान चवनि था मां पंहिंजी मन मर्जी नथो करे सघां। छो? छो जो मुंहिंजे मन ते मालिकाना हक़ भक्त जो आहे। मुंहिंजे मन जे मथां भक्त राज कंदा आहिनि। हिकिड़ो साधारण इंसान बि जवाबु ॾींदो आहे असांजे मन जी मर्जी, हा न? अरे भैया हे कमु कर, छो कयां? मुंहिंजे मन जी मर्जी, हा न भाई? सत्संग ते हल, असांजी मर्जी आहे, असां न ईंदासीं, जॾहिं मन पियो तॾहिं ईंदासीं, हा न भाई? लेकिन भगवान चवनि था मां ई नथो करे सघां। ॾिसो, दुर्वासा महाराज जॾहिं भगवान जे शरण में आया ऐं चवंसि था मूंखे सुदर्शन चक्र खां बचायो, त भगवान इहो ई जवाबु ॾिनो, न ही स्वतंत्र, मां स्वतंत्र न आहियां दुर्वासा जी, आज़ाद न आहियां, मां बि कंहिंजे अधीन आहियां, हेठि आहियां, मुंहिंजो बि कोई मालिक आहे। अरे तव्हांजो केरु मालिक आहे? तव्हां सर्वलोक महेश्वर आहियो, अनंत लोक महेश्वर, तव्हां खां वॾो केरु आहे? भगवान चवनि था मुंहिंजा भक्त। मां बि आज़ाद न आहियां, मतां सम्झो दुर्वासा जी मां आज़ाद आहियां। भले मूंखे ॿियो कोई मूंखां वॾो कोई कोन्हे, पर मां भक्तनि जे हेठि आहियां। हा, उहो मुंहिंजो भक्त अगरि तव्हांखे क्षमा करे, अम्बरीश भक्त, त उहा उन जी मर्ज़ी आहे। ॾिसो, भगवान पाण खे भक्तनि जो हेठि बि करे छॾियो ऐं करुणा बि ॾेखारी, रस्तो बि ॾेखारे छॾियो कि ओॾे ई वञ, जंहिंजो अपराध कयो थी ओॾे वापसि वञ। करुणा बि कई न भगवान, रस्तो बि ॾेखारियो ऐं हिसाब बि ॾेखारे छॾियो भई मुंहिंजे भक्तनि जी कहिड़ी महिमा आहे। मतां भक्तनि खे निमाणो ॾिसी, सरल ॾिसी करे उन्हनि जो अपमान करे, तिरस्कार करे, त पोइ वापसि ओॾे ई वञिणो पवंदे। आख़िर दुर्वासा महाराज खे अम्बरीश महाराज बचायो, हथ जोड़े स्तुति कई, सुदर्शन चक्र हलियो। राजा इंद्र न बचायो, वरुण देवता हथ जोड़े छॾिया, भगवान जो सुदर्शन चक्र। शिव भगवान चयो न न, श्री कृष्ण मुंहिंजा प्रेमी, उन्हनि जे भक्त जो तव्हां अपमान कयो आहे। नारायण भगवान ख़ुदि चयो मुंहिंजा 1000 बार तव्हां अगरि अपराध कयो आहे मां क्षमा कयां। अहम भक्त पराधीनो न स्वतंत्र एव। हे ऋषि, मां बि आज़ाद न आहियां, भक्त जे पराधीन आहियां, भक्तनि जो गुलाम आहियां मां। भगवान था चवनि। बोलो भक्तवत्सल भगवान के, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल दामोदर, दीन दयाल, दुख भंजन, पूरन कृपाल। त भगवान हिते चवनि था अहिड़ो ब्रह्म ज्ञानी महात्मा जेको आहे मुंह में लीन थी वेंदो आहे, यानी अनन्य भाव सां। अनन्य कंहिंखे चइबो आहे? जहां अन्य न रहे वो अनन्य। अन्य यानी ॿियो कुझु बि न हुजे, मन में, चित्त में, बुद्धीअ में, दिलि में, वीचारनि में, ख़्यालनि में, कर्मनि में, सभु कुझु केवल भगवान हुजे, श्री कृष्ण हुजे, इहो आहे अनन्य भाव। चओ हरे राम। हिकिड़ी गोपीअ खां कंहिं पुछियो त हे हिकिड़े साधुअ पुछियो तव्हां श्री कृष्ण जी भक्ति कंदी आहियो? हा, असां उन्हनि सां प्रेम कंदी आहियां, मां बि उन जी भक्ति कंदो आहियां। अच्छा अच्छा, लेकिन तव्हां श्री कृष्ण जी भक्ति कंदा आहियो कि तव्हां उन्हनि जा अनन्य भक्त आहियो कि न? मां त श्री कृष्ण जो अनन्य भक्त आहियां। साधु जी चवनि अनन्य यानी ॿियो मां कंहिंखे न पूजींदो आहियां। वासुदेव सर्वम, सभिनि में श्री कृष्ण ही ॾिसंदो आहियां। मुंहिंजो इष्ट श्री कृष्ण है, बिन कृष्ण हमारा इष्ट न और। मैं श्री कृष्ण का अनन्य भक्त हूं। गोपियों तुम भी अनन्य भक्त हो। गोपियूं चवनि थियूं अनन्य छा थींदो आहे?
चओ हरे राम। गोपी थी चवन असां श्री कृष्ण जी अनन्य भक्त न आहियूं, असां श्री कृष्ण जी फनन्य भक्त आहियूं। अरे ये कहिड़ो नओं शब्द आहे त वेदन में पढ़ियो ई न आहे, शास्त्रन में। हाँ हाँ, हम श्री कृष्ण की फनन्य भक्त हैं। साधु हैरान थिया, इहो कहिड़ो शब्द आहे? इहो त मां वेदन में शास्त्रन में कॾहिं बि व्याकरण में बि न पढ़ियो आहे। इन जो मतिलबु छा आहे? गोपिन चयो अनन्य जो मतिलबु छा आहे? जे अनन्य जो मतिलबु इहो आहे कि श्री कृष्ण जे अलावा ॿियो कंहिं देवता खे, कंहिं बि तत्व खे, कंहिं देवी देवता या ॿिया जेके बि आहिनि, असां उन्हनि खे न सर्वोपरि श्री कृष्ण खे मञींदा आहियूं। इहो आहे अनन्य। त गोपी चवनि थियूं असां फनन्य आहियूं। फनन्य जो मतिलबु इहो आहे कि तव्हांजे दिमाग़ में अञा आहे न कि ॿियो बि कोई देवता आहे, ॿियो बि कोई तत्व आहे, ॿी बि शक्तियूं आहिनि। असां त सुञाणो ई कोन कंहिंखे, त मञूं छा? असांखे पतो ई न आहे, असांजी कोई जान पहचान ई न आहे। असां सुञाणो ई केवल श्री कृष्ण खे, उन जे अलावा ख़ुदि खे बि न सुञाणो। हाणे ॿुधायो वधीक अनन्य भक्ति कंहिंजी थी? तॾहिं चवंदा आहिनि जानकारी आहे कि न, इहो मतिलबु न आहे, भॻवान जा थी वञो, एतिरी सी ॻाल्हि आहे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। अनन्य भाव सां श्री कृष्ण चवनि था उहो मुंहिंजो भक्त थी वेंदो आहे। पोइ हुन जी नज़र में जाते ॾिसे, जाॾे निहारे, जंहिं कंहिं में वासुदेव खां सवाइ ॿियो कुझु बि न रहंदो आहे। चओ हरे राम। गुरबाणी चए थी, सतगुरु चवनि था कासियूं दुराओ कासियूं बल बंचा, जह जह पेखों तह तह नेरा। कैसा दुराव क्यों, कैसा पंहिंजो पराओ हलां, जाते जाते मां ॾिसां तो तूं निकट तो नज़र अचे। कासियूं दुराव कासियूं बल बंचा, जह जह पेखों तह तह नेरा। साध मूरत गुर भेटियो नानक, मिल सागर बूंद नहीं अनहेरा। चवनि था सतगुरनि ईअं मिलाए छॾियो कि बूंद जीअं सागर में मिली वई। हाणे बूंद समुद्र में मिली वई, हा न? हाणे ॿुधायो उनजो काथे आहे वजूद? उहा बूंद काथे ॻोल्हींदव तव्हां? उहा छा थी वई? समुद्र ही बणिजी वई। अच्छा इहो ॿुधायो, समुद्र खां उहा सीकर हिकिड़ी बूंद अलॻि रहे हा त तलाह बि न बणिजी सघे हा। बूंद अगरि अलॻि ई हुजे हा त उहा कॾहिं तलाह बि बणी सघे हा, हिकु लोटो बि न बणी सघे हा। लेकिन सागर सां मिली वई त कमाल आहे, सागर ही बणिजी वई। ऐं ईअं न आहे कि सागर जी एतिरी कैपेसिटी आहे, गंगा मैया जी एतिरी कैपेसिटी आहे कि ॿी चार बूंदियूं अचनि त हुनखे न मिलाए सघे। अरे जेतिरो बि अची वञे, जेतिरो बि मिलंदो गंगा बणिजी वेंदो। ईअं परम तत्व आहे कि जेसि ताईं असां अलॻि आहियूं त असांजी औकात, असांजी हैसियत, असांजो वजूद हिकिड़े बूंद जे समान आहे। ऐं जॾहिं भॻवान सां प्रेम कंदा आहियूं, मिली वेंदा आहियूं त भॻवान में ई समाइजी वेंदा आहियूं, पोइ कोई भेद न रहंदो आहे। इन खे त असांजे बाबा जन सरल करे ब्रह्म ज्ञान जा भजन ठाहिया, हा न? ॻाईंदा आहिनि न बाबा जन, पई बूंद जी विच दरिया में, तीअं भेद नाहे को तो में मुंह में शाह में। पई बूंद जी विच दरिया में, तीअं भेद नाहे को तो में मुंह में शाह में। लथो भरम सारो हाणे, लथो भरम सारो हाणे, आनंद मनाया उथंदे मां वेहंदे तोखे पुकारिया। उथंदे मां वेहंदे तोखे पुकारिया। कॾहिं की न भूल जी मां, कॾहिं की न भूल जी मां, तोखे भुलाया उथंदे मां वेहंदे तोखे
तोखे पुकार्या उथंदे मवेहंदे तोखे पुकार्या। जय जय राधे श्याम भजो जय जय राधे श्याम। जय जय राधे श्याम भजो जय जय राधे श्याम। जय चेत चोर खे बोलिया पयो मां नजर आयो मूंखे पंहिंजे अंदर मां। जय चेत चोर खे बोलिया पयो मां नजर आयो मूंखे पंहिंजे अंदर मां। हाणे काॾ वेंदो हाणे काॾ वेंदो जुड़ियो तंहिंसां उथंदे मां वेहंदे तोखे पुकार्या उथंदे मां वेहंदे तोखे पुकार्या। कॾहिं की न भुलिजी मां तोखे भुलाया उथंदे मां वेहंदे तोखे पुकार्या उथंदे मां वेहंदे तोखे पुकार्या। तॾहिं चवनि था भाई यात्रा त ॿाहिरों शुरू थींदी आहे ऐं भीतर ख़तमु थींदी आहे। भॻवान भीतर ई वेठा आहिनि। संतनि ॾिसो नंढे नंढे वचननि में कविता में दोहनि में श्लोकनि में चौपाइनि में ब्रह्म ज्ञान ॾिना आहिनि। संत चवनि था कस्तूरी कुंडल बसे कस्तूरी कुंडल बसे मृग ढूंढे बन मां मृग ढूंढे वन मां। वैसे घट घट आप हैं वैसे घट घट आप है दुनिया जानत ना है। दुनिया जानत ना। हिरण ॻोल्हींदो आहे या ख़ुशबू काॾों थी अचे उनखे पतो न आहे मुंहिंजे दुन में नाभीअ में कस्तूरी आहे या ख़ुशबू उतां थी अचे। उहो वीचारो मदहोश थी चारों तरफ़ ॾिसंदो आहे और ख़ुशबू गॾु हलंदी अथसि। वरी चवंदो आहे बाएं दाएं आगे पीछे उत्तर हे भटकी भटकी थकी पवंदो आहे वीचारो और पतो न पवंदो अथसि भॻवान परमात्मा मुंहिंजे ई अंदरि ख़ुशबू बख़्शी आहे। त अहिड़ी तरह सां असांजी दौड़ ॿाहिरि हलंदी आहे। पहिरियों जाते काथे दौड़ हलंदी आहे। वृंदावन मिलंदा भॻवान हलो वृंदावन। काशी मिलन मथां काशी हलो। अरे बद्रीनाथ जो ॾाढो नालो आहे। 4 धाम आहिनि बद्रीनाथ केदारनाथ जगन्नाथ रामेश्वर। हलो 4 ई धाम करे था अचूं। 4 ई धाम करे आयासीं भॻवान त मिलिया ई कोन। भॻवान कॾहिं मिलंदा? प्रेम ते प्रगट होए मैं जाना। प्रेम परवान चढ़े पूरी धरती घुमी अचो प्रेम पैदा थी वञे पोइ काथे भॻवान न मिलंदा। इन यात्राउनि जो अर्थ इहो आहे छाजे करे कि यात्रा कंदे कंदे प्रेम थिए। छो जो जाॾे तव्हां वेंदव उते ओड़ा माण्हू मिलंदव। जुआ घर में जुआरी शराब खाने में शराबी त तीर्थनि में त संत मिलंदा। इहे बि मूर्ख आहिनि जेके चवंदा आहिनि गंगा जमुना छा वञी कंदव तीर्थ भॻवान त घट में ई आहे हा न। इहे बि मूर्ख माण्हू आहिनि हिन ज़माने में। हरे राम असां जहिड़ा माण्हू को संत चए त कहिड़े भाव सां थो चए उन्हनि जी ॻाल्हि न्यारी आहे पर अॼु जेके साधारण माण्हू चवंदा आहिनि महामूर्ख। अरे तीर्थ वञण सां अहिड़ा अहिड़ा संत महात्मा मिलंदा आहिनि जेके ज़िंदगी भर दर्शन न मिले। हा तीर्थ वञण सां आख़िर उते वेंदव टुॿी हणंदव त भॻवान जो नालो ई त खणंदव भॻवान खे यादि ई त कंदव। भॻवान जे चरणनि में ई त गंगा निकिती आहे। लाभ त पको थियणो आहे पर दर्शन तॾहिं थींदो जॾहिं प्रेम जी ओवरफ्लोइंग थी वेंदी। जीअं असां गाॾीअ में पेट्रोल भरायूं कैपेसिटी 5 लीटर ऐं भरायो 6 लीटर त छा थींदो? 1 लीटर छा थींदो? ॿाहिरि किरंदो। त अहिड़ी तरह सां असांजे हृदय में प्रेम जो गुबार जॾहिं वधी वञे हा हा भरिजी वञे ओवरफ्लो थिए काथों थींदो? अखियुनि मूं हा न। आंसू ठही करे वहंदो मदहोशी अची वेंदी सुरूर अची वेंदो पागलपन अची वेंदो दुनिया जी परवाह न हूंदी भॻवान जे प्रेम में दीवानो बणिजी वेंदो माण्हू। इहो आहे प्रेम। प्रेम ते प्रगट होए मैं जाना। वचन कंहिंजा? शिव भॻवान जा।
चओ हरे राम। सतगुरु तो चवनि था सबे कि भीतर ही भगवान वेठा आहिनि, ॿाहिरि कुछ ना है। सब कुछ घट में बाहर ना ही। ये ॻोल्हण सां थोड़ी न भगवान मिलंदा। यानी भीतर असां प्रेम पैदा कयूं, वो ज्ञान पैदा कयूं, तरी भगवान मिलंदा। ऐं ये भी ना है कि बाहर भी भगवान कोन्हनि, बाहर भी आहिनि, बाहर भी आहिनि। केड़ी जगह खाली आ? कहो सो कहां जहां प्रभु नाही। ॿुधायो केड़ी जगह आ जाते भगवान न हुजन? चओ हरे राम। हे हरे हरे कृष्ण हरे राम। ॾिसो भाई, जेतिरी देर असां सत्संग में वेहंदा आहियूं, हा न, जिन महिल ध्यान सां वेहंदा आहियूं, जिन महिल हाणे तव्हां गीता जो ज्ञान ॿुधो, श्री कृष्ण जी वाणी ॿुधी, गोपिन जी कथा ॿुधी, त केॾी केॾी महिल असांजो ध्यानु जुड़ी वेंदो आहे, हा न, सुठे ढंग सां जुड़ी वेंदो आहे। भाई कहिड़ी कथा आहे? बढ़िया। हा, गोपिन जी बढ़िया कथा आहे, हे बढ़िया धुनी बढ़िया आहे। थोड़ी देर लाइ असां जुड़ी वेंदा आहियूं त संसार भुलिजी वेंदा आहियूं, हा न, ओॾी महिल भुलिजी वेंदा आहियूं कहिड़ा कम बाक़ी आहिनि, छा करिणो आहे। भक्तनि जी इहे 24 कलाक वृत्ति जुड़ियल हूंदी आहे, 24 कलाक। इन करे उहे भगवान सां जुड़ियल ई। चओ हरे कृष्ण हे हरे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। इन तरह सां भगवान कृष्ण चवनि था मुंहिंजो भगत मूं में ई समाइजी वेंदो आहे कि मुंहिंजे अलावा उनखे ॿियो कुझु नज़र ई न ईंदो आहे, सभिनि में मूंखे ई ॾिसंदो आहे। बोल वृंदावन बिहारी लाल की श्री कृष्ण गोविंद। हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण।